नमस्कार संगी हो, स्वागत है आप सबके हमन के चैनल में। तो संगी हो, आज के वीडियो में हमन बात करबो छत्तीसगढ़ के एक अउ नया पारिवारिक फिल्म के बारे में। तो संगी हो, वीडियो ल पूरा तक जरूर देखिहा। अगर चैनल में नया हवा तो आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवा कि चैनल ला सब्सक्राइब जरूर करिहा। वीडियो पसंद आही तो वीडियो लाइक करिहा। वीडियो कैसे लगी तो लास्ट में कमेंट करके जरूर बताहा। तो संगी हो, असने असने पिक्चर के जानकारी मोर चैनल में मिलत रथे, तो आप मन मोर चैनल के अंदर में जाके चेक भी कर सकत हा। बहुत सारा नया फिल्म के जानकारी मोर चैनल में बन चुके हवा, तो आप मन जावव और चैनल ला चेक कर लेवा और सब्सक्राइब कर ले रहा मोर चैनल ला। तो चला, ज़्यादा देर ना करते हुए वीडियो स्टार्ट करथन। तो संगी हो, फिल्म के नाम हवय दुल्हन पिया की। संगी हो, ये फिल्म जुलाई 2022 में आप मन ला देखे मिल जाही, जुलाई के महीना में। संगी हो, एमा बढ़िया बढ़िया कलाकार शामिल किए गए हवय, नया नया कलाकार। आप मन पोस्टर देख सकत हव, धर्मेंद्र चौबे जी फिल्म ला बनात हवय, छत्तीसगढ़ी फिल्म। पोस्टर तो कल रिलीज होइस हे, बहुत धांसू दिखत हवय, एकदम मस्त दिखत हे। बात कर, कलाकार के नाम हवय रियाज खान, काजल सोनबेर, अंशु चौबे, सोना द्विवेदी, ललित उपाध्याय, संजू साहू, अनुपम भार्गव, नरेंद्र काबरा। संगी हो, फिल्म में एक से बढ़ के एक कलाकार रखे गे हवय। कुछ कलाकार मन के आप मन ला हमन तस्वीर देखात हवन अपन वीडियो में। तो संगी हो, फिल्म के बारे में कतका इंतजार करत हव, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। संगी हो, आप मन ला फिल्म के कहानी के बारे में बताना चाहत हवं कुछ। संगी हो, फिल्म के कहानी एकदम लव स्टोरी ऊपर हवय। लव स्टोरी है, कॉमेडी है, ड्रामा है, एक्शन है। संगी हो, फिल्म देखे में बहुत मजा आही, काबर कि फिल्म में दो कलाकार लिए गे हवय, दो हीरो हवय, दो हीरोइन हवय, फिर कॉमेडियन भी रखे गे हवय। तो संगी हो, फिल्म के इंतजार तो मैं बहुत बेसब्री से करत हवं। ये फिल्म ला देखे बर ज़्यादा वेट करे बर भी नहीं लगा, काबर कि ये फिल्म बहुत जल्द आ जाही जुलाई के महीना में। जुलाई के कौन सा तारीख के ये फिल्म ला रिलीज करही, एकर तो अभी कोई अनाउंसमेंट नहीं होय, लेकिन जब भी अनाउंसमेंट होही, आप मन ला अपडेट हमन के चैनल में मिल जाही, तो चैनल से जुड़े रहिहा संगी। अउ आप मन ला बताना चाहत हवं कि ये फिल्म ला बहुत बड़े लेवल में बनाए गे हवय। अउ फिल्म में जो कलाकार हवय, ओमन का अउ फिल्म भी आत हवय, बारात लेके आ जाओ। फिल्म के बारे में मैं ह डिटेल अपन चैनल के अंदर में बना चुके हवं, त आप मन चैनल के अंदर में जाके चेक कर सकत हवव। तो संगी हो, असने असने फिल्म के जानकारी मोर चैनल में मिलत रथे, त आप मन अगर छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी देखना चाहत हवव, तो मोर चैनल सब्सक्राइब कर लहा, मोर चैनल के अंदर में जाके चेक कर लहा। त फिर मिलथन अपन अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।